मटियारी में ख़बर शामिल क्यों था। अजीज गुल खैबर की रिपोर्ट मुताबिक त खैबर शहर में चोरिन जो वारदातूं रोज़ ब रोज़ जो मामूल कारोबारी मानून जो जीण जंजाल। खैबरानी थाणी जो SHO तस्लीम अहमद भुरगड़ी ऐं दुकानदारन में अहम गॾिजाणी थी गुज़री। खैबर शहर में काफ़ी वक्त का ॾींहों ॾींहुं चोरन में इजाफ़ो थियण लॻो। नंढा तोड़ी वॾा वापारी दुकानदार परेशान, जंहिं सबबि खैबरानी SHO तस्लीम अहमद भुरगड़ी हेड मोहरम ज़मर अली मीरजत ऐं दुकानदारन में अहम गॾिजाणी थी गुज़री, जैमी हाजी अब्दुल्लाई मेमणो सैयद इरफान अली शाह वली मोहम्मद कंबरानी सरदार अकरम बलोच निसार अहमद शऊक रजब अली खैबर मोहम्मद खान पुछो प्यारो पुछे ॿिया मौजूदा। SHO तस्लीम अहमद भुरगड़ी चयो त रात जो खैबरानी पुलिस नफ़री गश्त कंदी आहे। हाणे अॻिते लाइ अमल ऐं खैबर उन जे आस पास में रहंदड़ माण्हुनि खे इतला कयो वेंदो त रात जो 12 बजे खां पोइ असांजी टीम पूरे खैबर शहर जो राउंड कंदी रहंदी। बिना कंहिं सबब जे रात जे वक़्तु कंहिं बि होटल ते या कंहिं गेटी या दुकान ते को भी माण्हू नज़र आयो त उन सां सख़्त कार्रवाई कई वेंदी। हिन दुकानदारनि खे चयो तव्हां पंहिंजी कमेटी ठाहियो, पंहिंजा चौकीदार मुक़ररु कयो जेके असांजी टीम सां राब्ते में हुजनि त इंशाअल्लाह असां बि उन्हनि चौकीदारनि सां गॾु जी पंहिंजी शहर जी हिफ़ाज़त कंदासीं ऐं गश्त वधायो वेंदो।